अच्छा आए भैया लोग, आज हमारे प्रोग्राम में आप लोग शामिल बानी और प्रोग्राम के आप लोग सुनी जो बीट वाटर लगते सिनुरवा बदल देंगे। अगर आप लोग को अच्छा लगी अपने मोबाइल से 5-5 लोग के शेयर करब और एक कमेंट थोड़ा सा जरूर आप लोग दें। तो आइए आगे चुनाव सुनिए। आज हमसे कहतड़ू छोड़ी ना जाइब, छोड़ी ना जाइब हो, छोड़ी ना जाइब, दूसरा के बहिया में कबो ना जाइब, भैया ना जाइब हो, भैया ना जाइब। एक दिन तू छोड़ी के चल जाइबू, एक दिन तू छोड़ी के चल जाइबू, जब लागी सिनुरवा बदल जाइबू, जब लागी सिनुरवा बदल जाइबू। छोड़ी के जाइबू जदी कट कैसे रतिया, कट कैसे रतिया हो, कट कैसे रतिया, केकरा से करब हम मीठी मीठी बतिया, मीठी मीठी बतिया हो, मीठी मीठी बतिया। एक दिन तू मुहवा तू मान जाइबू, जनतानी हमारा के छोड़ जाइबू, जब लागी सिनुरवा बदल जाइबू, अब लागी सिनुरवा बदल जाइबू, जब लागी सिनुरवा बदल जाइबू। जहिया हमारो में आई बरतिया, आई बरतिया हो, आई बरतिया, हमरे हो जिंदगी के सजिया रतिया, सजिया रतिया हो, सजिया रतिया। मुहवा ना हमरो तू देख पाइबू, मुहवा ना हमरो तू देख पाइबू, जब लागी सिनुरवा बदल जाइबू, जब लागी सिनुरवा